नमस्कार, आप देख रहल बानी भोजपुरिया खबरें। बिहार झारखंड के ताज़ा खबर खातिर बनल रही रउआ लोगिन भोजपुरिया खबरें चैनल पर। जे अब तक लाइक सब्सक्राइब नहीं कइले तो जल्दी से रउआ लाइक करी, सब्सक्राइब करी और शेयर करी। रोहतास के दावथ में प्राइवेट स्कूल एंड चिल्ड्रन वेलफेयर एसोसिएशन के कार्यकारिणी समिति के भइल गठन। संवाददाता चारोधाम मिश्रा के मुताबिक वातनगर पंचायत स्थित सेंट कॉन्वेंट सेंट्रल स्कूल के प्रांगण में राष्ट्रीय संयुक्त सचिव एसपी वर्मा, अध्यक्ष रोहित वर्मा के उपस्थिति में प्राइवेट स्कूल एंड चिल्ड्रन वेलफेयर एसोसिएशन के प्रखंड दावथ के कार्यकारिणी समिति के गठन कल गई, जौना में रेसिडेंशियल एएन सिन्हा इंग्लिश स्कूल के गुलाब कुमार के अध्यक्ष, विद्यासागर सिंह के उपाध्यक्ष चुनल गई, जबकि संतोष कुमार चौधरी के प्रखंड सचिव, संयुक्त सचिव शादाब आलम, मुन्ना कुमार के कोषाध्यक्ष आ अरविंद कुमार सिंह के जनसूचना पदाधिकारी बनावल गई। संरक्षक के रूप में भरत प्रसाद गुप्ता, वीरेंद्र प्रसाद, विकास कुमार, अभिषेक कुमार आ मदन चौधरी के चुनल गई।